संगवारी हो, हमन जात हन ममा के हरदी पानी ल धर के, लिमई बर जात हन। ये मामा सन बाइक म तेल सर गे रिहिस त डलवाए ल गे रिहिस। ये देख लो, ये हरदी पानी, चुरकी, नेंग नत्ता, का का बोलथे तेन न। अभी दे दे हमन गांव ले निकलत हन। ये दे देख लो हमारे गांव के नजारा पीछे से। हेलो संगवारी हो, हमन गांव ले दिनाकत हन, ये वाले शॉर्टकट रोड से जावत हन, धरे हन कुछ नेंग नत्ता ल नहीं जानन, बस जाए ला कहिसे त सिखियन मन का सगुआ गे ना आगू ले, अब उहाँ मांगी ते ल नहीं जानत, पर हरदी पानी ल बस धरे संगवारी हो। अब कुछ बुलाए वो भटकुत कतकन कतका बेइज्जती होई, आप मन ला वीडियो में देखाबो। त वे दे हमन अपन गांव ले निकल गए, शॉर्टकट रोड में हवन। हमन आप मन हमारे वीडियो में बने रहो, आप मन ला आगू डहर हमन मिलथन अउ कुछ नजारा दिखाबो जंगल वंगल वगैरह वगैरह के। तब तक हमारे वीडियो लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो हमन पहुंच गए हैं पानी, ये आगे है, आप मन ला आगे जंगल के वीडियो। आसपास के नजारा है जी। कैसे लगा आपका? ये देखा, बहुत सुखा गया भाई साहब, ये देखा, धीरे धीरे जाओ रे, गिर जाओ रे। और ये देखा, हम देख रहे हैं, धीरे भगत नहीं, ये देखो, ज्यादा स्पीड में नहीं जाओ। तो तुमन हमारे वीडियो में बने रहो। अब मजा मिलता है, आप हेलो संगवारी हो, हमन आ गए हैं कामती, प्रतापगढ़ कामती बोलते हैं। हमन आप मन का वीडियो देखा पाथन, ये मंदिर है, देख लो, कुछ ऐसे दिखथे एक मंदिर। हमन गाड़ी में तो स्पीड में कुछ कुछ नजारा नहीं दिख पाई, तो माफी कहो संगवारी हो। ये हने कामती प्रतापगढ़ हाई स्कूल, प्रतापगढ़ से ज्यादा नाम जाने जाथे, कामती कम बोलथे, प्रतापगढ़ ज्यादा बोलथे। ये हरे कामती, देख लो, एमन ले जात हन कड़मा। गांव के नाम ल नहीं बताएंगे, तेखर बर क्षमा चाहत हूँ संगवारी हो। अपन कुछ कुछ वीडियो दिखा पाबो, कुछ कुछ नहीं दिखा पाबो, तो आप ना अतका दूरिया देख डारे हो, तो अभी भी एक ठो वीडियो लाइक तो नहीं करे हो, लाइक कर दो संगवारी हो। बहुत मेहनत लग जाती है ना, लाइक कर दो। और आप मन हमारे वीडियो में बने रहो, आगे हमन के सामने, ठीक। हेलो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं पूरी। ये कुछ सामान घट गए हैं, हल्दी तेल पानी वाले, तो सामान लेवत हन। ममा ह जाही एक टाइम फोन पे करे हे पैसा ला, तो हम धोतिया उतिया लेके बाद आप मन ला मिलथन। कपड़ा उपड़ा लेके अंदर में रखे हैं, कपड़ा उपड़ा लेके बाद ले निकलत हन सीधा। आप मन ला पूरा जंगल के नजारा दिखाबो। तो आप मन हमर वीडियो बने रहो, चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। तब तक के लिए बाय। यो हमन पहुंच चुके हैं देवसरा के बीच आसपास जंगल में। अपन दे भगवान है, जय माता दी। और ये जो नजारा आसपास के। संगवारी हो, थोड़ा बाद में आही देवसरा, देवसरा के बाद जाबो सीधा लिमई। हमन आप मन ला सगाई वाले पार्ट का पूरा गंदा वीडियो बना के दिखाए हवन, आप मन जाके देख लो। सगाई वाला वीडियो में नीचे डिस्क्रिप्शन में लिंक ला मैं जरूर डाल दूँगा। वीडियो पार्ट पार्ट में दिखाबो। अउ ओकर घर में जाथन त रिएक्शन का रखथे, धर के जावत हे, एला देख के। तो घर में जाकर रिएक्शन रखथे, तो आप मन ला वीडियो बढ़िया संगवारी हो। हम ओकर घर पहुंच चुके हैं, यदि मोबाइल देख लो, आवाज नहीं निकले। संगवारी हो, हमन पूरा नेंग वेंग ला दे डारे हन, ओकर बाद घर जात हन। हमला आप मन वीडियो एकर सेती नइ दिखा पाएन कि हमला वीडियो बनात वक्त थोड़ा लाज लगत रहे, पहली खुला बात ही रहता इसना हल्दी वगैरह वगैरह धर के हम नहीं जाना है, बस वीडियो दिखा पाने के बाद क्षमा चाहत हन। अगली बार जरूर प्रयास करबो, तो एक बार भी होता भाई, थोड़ा लाज वाज लगथे, जानते संगवारी हो, तो ये गाँव ले निकलत हन, तो सीधा सीधा बिहाव के पार्ट लेके, तब तक हमर चैनल ला लाइक सब्सक्राइब कर ले, तो आप मन सबसे पहले देखे पाओ हमर चैनल वीडियो जेन अपलोड होही, सबसे पहले देखे पाओ, तो सब्सक्राइब जरूर से कर संगवारी हो। तब हम मिलथन आप मन ला अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।